करुणी बुद्धी दे मज आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख देशांतरा पाठवी हिरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतो शवी प्रथम नमन गणपती दुसरे वंदन ज्ञानशासी अर्जुन रथासी श्री कृष्ण सारथी धन्य धन्य हिंदू संस्कृती राम जसा कौशल्येला श्री कृष्ण जसा देवकीला जिजाऊ मातेने पुत्र दिला या भारताला तसा पुत्र व्हावा या वधूवरांना शुभ मंगल सावधान।